ई दौलत से एगो दूल्हा खरीदल चाहता नी। ये बिहार बा, बिहार में दहेज देवल और दहेज लेवल दोनों जुर्म बा। हमरो खेत सुखल बा, तनी पानी पटा देना। आज हम तोहरा के इतना प्यार करम कि पिछली जिंदगी सब भुला जाएगा। कोनो ऐसन माई के लाल पैदा नहीं के भइल जो तोहरा के बिरजुआ से बचा ली। दुल्हा बने के बहुत शौक बना। अरे पहले हमरा से मेकअप तक करवाला। चढ़ली जवानी कसम से कर हाय दया, चढ़ली जवानी कसम से कर, चलिया भइले तंग जो बनवा जंग मचवले बा। रावण आज तक की बिरजुआ केहू के सामने हाथ नहीं के फैलेले, लेकिन आज ही लड़की के हम तोहरा से मांगता है। अब तो माँ बाबूजी शादी फिक्स कर देले बाड़न। अब हमार तो शादी फिक्स हो गइल बा। नैनाई पल पल बरसे, मनवा मिलन के तर से, लगे ना दिल कहीं सनम। रउआ आगरा से आके बिहार में कैसन लगा था सरकार? अरे कैसा लगेगा हरामियों, यहाँ की तो भाषा ही हमारी समझ में नहीं आती है। जजमान, राउर बेटा के ब्याह शुभ मुहूर्त में हो रहल बा। ठाकुर जोरावर सिंह के हवेली में कुत्तन के प्रवेश पर कसम 500 बीघा जमीन के, काल के सूरज ते ना देख पैबे। दिलवा में कुछ कुछ होला, जब प्रीतिया के रोग लग जाला, प्यार काहे होला। चिराग रुक जा बेटा। अरे तेरा खुशी के खातिर अपने आप की बेच देती। तुम्हें खरीदेगा कौन? काहे कि इस देश में आज भी दुल्हा बिकेला।